ज्वजलपा, सकल नियःमि पासापिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया थ्व 102कःगु नेवाः म्ये ज्वजलपा थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1143 बछलाथ्व द्वितीया खः। अथे धइगु 2080 साल वैशाखया 9 गते सनिचरबार। कन्हय् अक्षय तृतीया, त्रेता युग सुरु जूगु दिं कथं हनीगु संस्कृतियात अक्षय तृतीया धकाः धया वयाच्वन। थुकुन्हु महाद्यः पार्वतीया ब्याहा जूगु दिं धाइ। थ्व झाः सूर्यद्यः थिनाच्वनी, तसकं तांन्वःगु ई। न्हापा न्हापा जूसा थ्व झाः तांन्वयाः कुसां कुया जुइमाःगु ई खः। तांन्वःगु ई जुयाः अक्षय तृतीया खुन्हु लजवाःतय्त सिचुसि त्वंकेत त्वाःत्वालय् साखःथि त्वंकेगु चलन दु। गनं गनं मनूतय्सं साखःथि त्वंकाच्वनीसा गनं चाःहिउगु घलय् साखःथि तयाः अन नापं चाःहिउगु ग्वःपुचा अथवा अंपुचाय् साखःथि तयाः तइ। लजवाःतय्सं उकिं हायाः थःत यक्व थःत माक्व साखःथि त्वनावनी। अप्वः यानाः यला, पिपि, सुकुमेल, दालचिन साखः निन्हु न्ह्यः फयाः तइ। अक्षय तृतीया खुन्हु थ्व दक्व लखय् ल्वाकः छ्यानाः साखःथि दय्की। साखःथि चाःहिउगु थलय् तयाः चाःहिउगु हे ग्वःपुचां त्वनेगु याइ। चाःहिउगु थलमलाय् तल कि ख्वाउँसे च्वनाः साखःथिया सवाः थाहां वइ। नापं बछलाथ्व पारु खुन्हु यलय् पुचय् दय्कातःगु बुंगद्यःया खतय् बुंगद्यः रथय् तइ। न्हापा न्हापा रथय् द्यः तये कथं बुंगद्यःया रथ पुचय् च्वंगु मन्दः फल्चाय् न्ह्यःने तक यंकी। थौंकन्हय् थ्व परम्परा त्वःफिनाः अक्षय तृतीया कन्हय् खुन्हु बुंगद्यःया रथ सालाः यलय् जात्रा सुरु जुइ। आः न्यनादिसँ थौंया न्हापांगु म्ये बुंगद्यःया जात्राया बारे। बुंगद्यःया जात्रा वल स्वः वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। प्याखं नं हुला वये धिमय् तालय्, थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। हस्ते हाइसे। थ्व म्ये जि यःम्ह म्येचाकलय् च्वंगु म्ये खः। उखुन्हु तःचाःम्हस्या मिचा शाक्य श्रेणीपाखें थ्व नेवाः म्ये ज्वलय् हाय्केत बियादीगु खः। वय्कःयात क्यासेटया लागि यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वय्कलं बियादीगु थ्व म्येचाकलय् संगीतकारया नां च्वयातःगु दु, तर हाःम्ह व च्वयातःम्हस्या नां मदु। सः स्वयेबलय् मदन कृष्ण श्रेष्ठया सः थें च्वं, तर च्वयातःम्ह सु धइगु सीके मफुत, छिं स्यूसा च्वयादिसँ। थुकिया लय् तयातःम्ह धाःसा इन्द्र व्यञ्जनकार खः। आः न्यनादिसँ बुंगद्यःया जात्रा स्वः वयेत ब्वनातःगु म्ये। बुंगद्यःया जात्रा वल स्वः वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। बुंगद्यःया जात्रा वल स्वः वये मखु ला, स्वः वये थें यानाः छं द नापलाये मखु ला। प्याखं नं हुला वये धिमय् तालय्, प्याखं नं हुला वये धिमय् तालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्, थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। होस्ते! होस्ते! हो! तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्यापय् फिनेगु सुलु पुया वये। तपालं फिना ढाका तपुलि पुया वये, छं स्वइगु झ्यापय् फिनेगु सुलु पुया वये। द्यः स्वये थें यानाः छं द झ्यालं स्वया हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ, सिचुक करुवां जिमित लखं लुना हिँ। होस्ते! होस्ते! हा! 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 स्वां काये थें यानाः छं द तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुनाः यःत्यः स्वाना हुँ। स्वां काये थें यानाः छं द तिजक ग्वाना हुँ, व स्वां छं छ्यनय् छुनाः यःत्यः स्वाना हुँ। ताःलाक बुंगद्यः सासा न्ह्यइपुकया न्याइ रे। मन ह्वय्क यःत्यः स्वांसा जि नं ब्याहा न्याइ रे। मन ह्वय्क यःत्यः स्वांसा जि नं ब्याहा न्याइ रे। होस्ते! होस्ते! न्याकसा नि न्याकसा। बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला? स्ववे थें यानाः छं द नापलाये मखु ला? बुंगद्यःया जात्रा वल स्ववे मखु ला? स्ववे थें यानाः छं द नापलाये मखु ला? प्याखं नं हुला वये दिमिया तालय्। प्याखं नं हुला वये दिमिया तालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। थुगुसी ला लाके छन्त यःत्यःया जालय्। होस्ते! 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 ओ, यंकि, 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 होस्ते, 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 ओ, यंकि, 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 ओ, यंकि, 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 सा, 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 यंकि, होस्ते, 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 ओ, यंकि, यंकि, यंकि। म्ये धुंकाः वंगु 101 क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः भिन्तुना बियादीपिं नापं ज्याझ्वःयात थीथी खँग्वलं सम्बोधन यानादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, अनं लिपा कान्छाभाइ क्वजु, वयां लिपा रत्नमाया जोशी, ब्रह्मदेव श्रेष्ठ, काजीरत्न महर्जन, चित्र नेवाः, माणिकरत्न शाक्य, राजेन्द्र बी श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, पञ्च प्रजापति, दुवाल विजय, सुदेश लाकार, रवि जोशी, हरिकृष्ण बिन्दुकार, रत्नमाया घुल्लु व गीता खड्गी। थथे ज्याझ्वः शेयर यानादीपिं नरेश श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, सुदेश लाकार, छत्रराज बज्राचार्य, पञ्च प्रजापति, राकेश महर्जन, ब्रह्मदेव श्रेष्ठ, ममता नकर्मी, राजवीर डंगोल, मदनराज श्रेष्ठ, रमेश कपाली, निनु श्रेष्ठ, राजु राजदेव बज्राचार्य, दिव्यराज बज्राचार्य व हेमराज श्रेष्ठ। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना, नापं लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु मनंतुनाच्वना। थ्व धुंकाः आः भचा ताःहाकःगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु चाहिँ कमेन्ट दु, राजु राजदेव बज्राचार्य। वय्कलं थुकथं च्वयादीगु दु, दाजु ज्वजलपा भिं सुथ। करुणाकर सिरपालं सम्मान जुयादीगुलिं दाइयात यक्व यक्व भिन्तुना। थथे श्री लक्ष्मी श्रेष्ठ जुं तारेमाम गुरुजु करुणाकर सिरपाः नं छाय्‌पीगु लसताय् छःपिन्त आपालं भिन्तुना धकाः च्वयादी थें काजीरत्न महर्जन जुं 100 क्वःगु म्येजुलय् विदेशीयागु कमेन्टय् नेवाः भाय्‌यात शास्त्रीय भाय् याये ज्यू धयादीगुलिं वय्कःयात यक्व सुभाय् धकाः धयादी थें पञ्च प्रजापति जुं ज्वजलपा शान्तराज शाक्य नेवाः म्येज्वः 100 गू थ्यंगु लसताय् यक्व भिन्तुना धकाः च्वयादीगु दु। राजीव राज जुं चाहिँ छज्वः कमेन्ट थुकथं च्वयादीगु दु, थ्व ज्या सुरु यानादीपिं सकसित ज्वजलपा दु। थथे धनरत्न शाक्य जुं नेपाल भाषा, नेवाः तजिलजि, कला विकास व एकताया यःमि जुयाः मानवताया सः थ्वय्‌काच्वने फयेमा नेवाः म्येज्वलं भिन्तुना। नापं ज्वः मदुगु थुगु कुतःयात हाकनं लसः हना धकाः च्वयादिल। थथे हरिकृष्ण बिन्दुकार जुं दकलय् न्हापां सिरपाःया अले न्हूदँ 2080 सालया भिन्तुना धकाः च्वयादी थें रत्नमाया घुलु जुं नांजाःम्ह गायक प्रेम ध्वजयात लुमंकाः श्रद्धाञ्जली देछायाच्वना धकाः च्वयादिल। नेवाः म्येज्वः 100 क्वः थ्यंगु लसताय् व जितः करुणाकर सिरपाः प्राप्त जूगुलिं भिन्तुना बियादीपिं नापं कमेन्ट च्वयादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व चाहिँ सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। आःयात कमेन्ट ब्वनेगु दिकाः किरण खड्गी जुया छपु इनाप म्ये न्यनादिसँ। झन जक माया क्यन रे पासा, व पापी मिसायात माः वनेनु, कलकत्ता वन ला वीरगञ्ज थ्यन ला। थ्व म्येया छतां भेष अर्थात् विशेष धइगु थ्व म्ये नेवाःतय् थीथी थाय्‌बाय्‌यागु नां दुथ्यानाच्वंगु दु। गथे धाःसा सक्वः, ब्वदे, ख्वप, ग्वल, यल, पांगा, येँ। थाय् नाप नापं अन सांस्कृतिक द्यःया नां नं दुथ्याकातःगु दु। गथे कि ख्वपय् वनाः नवदुर्गा दर्शन यानाः लिहां वयेगु, थथे यलय् वनाः बुंगद्यःया दर्शन यानाः लिहां वयेगु, तर येँ वनाः धाःसा द्यःया दर्शन मखु, हलय् वनाः सिनेमा प्याखं स्वयाः वयेगु धकाः चाहिँ च्वयातल। म्ये थाय् व द्यःया बखान मखु, थाय् थासय् च्वंपिं मनूतय्‌गु नां नं न्ह्याइपुसे व न्हिलिमास्ति वइगु कथं नं दु। गथे कि सिरमाः दाजु, कुलुमाः दाजु, खाखः दाजु, ग्वाज्यः दाजु, याकः दाजु, पाकः दाजु। नेवाःतय् म्ये च्वइगु छतांबेस पहः मध्ये थ्व नं छगू खः। इमिसं मरिचरि, कै नापं छार्का निर्काया म्ये नं चिनातःगु झीसं न्यनातयागु दु। थौंयात ल्यासे मय्जु कलकत्ताय् जकं वन ला, वीरगंजय् जकं थ्यन ला धकाः ल्यासे मय्जु माया जुयाच्वंपिं ल्याय्म्हपिं भाजुपिनिगु म्ये न्यनादिसँ। थ्व पुलांगु म्ये खः। पुलांगु म्येयात न्हूकथं रेकर्ड यानातःगु दु। न्हूकथं हालातःपिं पवित्र कसाः व सतीश महर्जन खः। झन जक माया क्यन। झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। हे झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। कलकत्ता वन ला, वीरगंज थ्यन ला, कलकत्ता वन ला, वीरगंज थ्यन ला, झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। हे झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। सकलें च्वंम्ह सिरमा दाजु गोरे खना धाल रे। सकलें च्वंम्ह सिरमा दाजु गोरे खना धाल रे। गोरे च्वंम्ह गुरुमा दाजु ख्वपय् खना धाल रे। गोरे च्वंम्ह गुरुमा दाजु ख्वपय् खना धाल रे। ख्वपय् वना माः वने मु, पासा नवदुर्गा दर्शन याना ल्याहां वये मु। झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। ख्वपय् च्वंम्ह खाखः दाजु गोलय् खना धाल रे। ख्वपय् च्वंम्ह खाखः दाजु गोलय् खना धाल रे। गोलय् च्वंम्ह ग्वाज्यः दाजु यलय् खना धाल रे। गोलय् च्वंम्ह ग्वाज्यः दाजु यलय् खना धाल रे। यलय् वना माः वने मु, पासा बुंगद्यःया जात्रा स्वया ल्याहां वये मु। हे झन जक माया क्यन रे पासा व पापी मिसायात माः वने मु। यलय् च्वंम्ह याकः दाजु पांगाय् खना धाल रे। यलय् च्वंम्ह याकः दाजु पांगाय् खना धाल रे। पांगाय् च्वंम्ह पाकः दाजु येँय् खना धाल रे। पांगाय् च्वंम्ह पाकः दाजु येँय् खना धाल रे। येँय् वना माः वने मु, पासा सिनेमा प्याखं स्वया ल्याहां वये मु। हे झन जक माया क्यन रे पासा व न्यनादिल पापी मिसां भाजुतय्त दुःख बियाच्वंगु म्ये। आः चाहिँ नि छपु कमेन्ट स्वये, ब्रह्मदेव श्रेष्ठया कमेन्ट दु, थुकथं दु। दकलय् न्हापां ज्याझ्वः 101.1 ज्याझ्वः क्वचाय्क न्यन, मनय् लुयावःगु खँ थथे च्वया। 2078 साल वैशाख 23 गते 84 दँय् मदुम्ह नांजाःम्ह गायक प्रेमध्वज प्रधानत श्रद्धाञ्जली देछासें वय्कःया सलय् म्ये हाय्काः सुरु जूगु ज्याझ्वलय् दकलय् लिपा प्रचण्ड राजोपाध्याय दकलय् साःगु अय्लाःया म्ये हाय्काः 48 मिनेट 12 सेकेन्डय् क्वचाःगु ज्याझ्वः तसकं हे बांलाः धाल। अथे हे सन् 1938 या छगू हिन्दी फिल्मया म्ये न्यनाः बलिउडया नांजाःम्ह सचिन देव बर्मनं सन् 1951 या फिल्म नौजवानया ठन्डी हावाया लहराके आएया म्ये धुनय् थीथी फिल्मया कपी यानातःगुया बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स यक्व हे न्ह्याइपु धाल। अथे हे कमेन्ट ब्वनीगु झ्वलय् कमेन्ट क्वचाल धकाः बाकी निम्हय्सिया कमेन्ट सस्पेन्स कथं हाकनं कमेन्ट ब्वनाः प्रस्तुत यानादीगु छःपिनिगु प्रस्तुति नं अतिकं हे बांलाः धाल। ज्याझ्वलय् हाय्कादीगु फुक्क म्येत मध्ये संगीता शाक्यया मां नाप स्वापू दुगु म्ये व दकलय् साःगु अय्लाः स्वाद वःगु म्ये जितः यक्व हे यः धाल। रेडियो नेपालय् स्वर परीक्षा झ्वलय् संगीतकार नातिकाजिं हार्मोनियम छखे घ्वानाः जुरुक्क दनाः दच्छि तक भोकल तालिम यानाः वा धकाः स्वर परीक्षार्थी भाजुत ब्यूगु सुझाव रमेश कपालीया टिप्स तसकं न्ह्याइपु धाल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीया बिस्काः जात्रा व झी नेवाः संस्कृति व तजिलजि नाप स्वापू दुगु न्ह्याइपुसे च्वंगु कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्का। थ्व धुंकाः रमेश कपालीजुया ताःहाकःगु कमेन्टयात छ्वाय्‌फाय् यानाः थुकथं ब्वने त्यना। नेवाः मिजो ल्याः 101 ल्याखय् प्रेमध्वज प्रधान, सुकमित गुरुङ व कुमार कान्छा, श्रीकृष्ण व सुजन बासुकला, संगीता शाक्य, लोचन भट्टराई व प्रचण्ड राजोपाध्यायमित बांलाः ताल। साहित्यकार दाजु केदार श्रेष्ठयात नं च्वछाये बहःगु टिप्सया लागि सुभाय् बियाच्वना। थ्व वालय् स्वनिगलय् तःजिक हनीगु ख्वपया बिस्काः जात्राया बारे जिं थःम्हं स्यूगु न्ह्यब्वये त्यना। ख्वपुं छगू ऐतिहासिक स्वनिगः खः। ख्वपुं धाधां थौंकन्हय् ख्वप धाल। अले भक्तग्रामया अपभ्रंश भक्तपुर धायेगु नं याना हल। अनया बिस्कं पहःगु जात्रा गुगु जात्रायात बिस्यातका, बिस्यातका धाःगु बिरया चाहिँ ताहा, ताहा स्यातका जात्रा धाधां थौंकन्हय् बिस्काः जात्रा धकाः धायेगु याना हल। थन दँय्‌दसं चैत्र 27 गते भैलः द्यः रथय् तयाः साला हःसांनिसें नखः न्याइगु खः। आः वइगु वालय् जितः यःगु व यलिया जात्रा नाप स्वाकातःगु सञ्जीव प्रधानया म्ये जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं पासा याःसा धाःगु म्ये यक्व हे बांलानाः निकः स्वकः न्यनां नं मगाः। थ्व म्ये छकः हानं लिसकयाः हाय्‌कादीत इनाप याना धकाः चाहिँ रमेश कपालीजुं च्वयादिल। रमेश कपालीजुया इनाप कथं थ्व म्ये ज्वना वया, आः न्यनादिसँ। जिमिथाय् यलय् चाःहिउ वःसा थुकिया च्वमि गोविन्दमान व्यञ्जनकार, संगीत इन्द्र व्यञ्जनकार, गायक सञ्जीव प्रधान खः। जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप पासा याःसा जिमिसं छन्त मन वय्‌का दुनुगलं लसकुस याये। जिमिसं छन्त मन वय्‌का दुनुगलं लसकुस याये। जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप पासा याःसा जिमिसं छन्त मन वय्‌का दुनुगलं लसकुस याये। जिमिथाय् यलय्। जात्राबलय् वल धाःसा बुन्द्यः सालिउ क्यना हे। जात्राबलय् वल धाःसा बुन्द्यः सालिउ क्यना हे। ज्याउला जात्रां चाःहिउ वःसा भोटो क्यनेउ स्वका हे। ज्याउला जात्रां चाःहिउ वःसा भोटो क्यनेउ स्वका हे। जिमिथाय् यलय्। बुनपुनिलय् वल धाःसा क्वन्ति मेला क्यना हे। बुनपुनिलय् वल धाःसा क्वन्ति मेला क्यना हे। मत्याबलय् चाःहिउ वःसा प्यंगः खुर सीका हे। मत्याबलय् चाःहिउ वःसा प्यंगः खुर सीका हे। जिमिथाय् यलय्। येन्याबलय् वल धाःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हे। येन्याबलय् वल धाःसा च्यासलय् झ्यालचा क्यना हे। मोहनीबलय् चाःहिउ वःसा मंगलय् पायः स्वका हे। मोहनीबलय् चाःहिउ वःसा मंगलय् पायः स्वका हे। जिमिथाय् यलय्। कार्तिक पुन्हिलय् वल धाःसा नरसिंह प्याखं क्यना हे। कार्तिक पुन्हिलय् वल धाःसा नरसिंह प्याखं क्यना हे। पाँचरलय् चाःहिउ वःसा खलःतिगु स्वका हे। पाँचरलय् चाःहिउ वःसा यलःतिगु स्वका हे। जिमिथाय् यलय् चाःहिउ वयाः जिपिं नाप पासा याःसा जिमिसं छन्त मन वय्‌का दुनुगलं लसकुस याये। जिमिसं छन्त मन वय्‌का। म्ये धुंकाः दक्वसिबय् लिपांगु कमेन्ट स्वये। थ्व कमेन्ट च्वयादीम्ह लभ मालाकारजु खः। वय्कलं थ्व कमेन्ट नेपाली भाषां च्वयादीगु खः। उकियात नेपाल भाषां भाय् हिलाः ब्वनेत्यना। वय्कःया कमेन्ट थुकथं दु। ज्वजलपा शान्तराज दाजु। दक्वसिबय् न्हापां थ्व लोकंह्वाःगु नेवाः म्येज्वः भाग 101 थ्यंगुलिं छितः यक्व यक्व बधाई नापं वइगु दिनया लागि यक्व भिन्तुना। जि थ्व लोकंह्वाःगु ज्याझ्वः त्वःमफिक न्यनीम्ह नियमी खः। जिं थ्व ज्याझ्वः ल्याः 1 निसें न्यना वयाच्वनागु दु, लिपा नं न्यना हे वने। 2078 साल माघ 10 गते झी नांजाःम्ह गजलचि मोहनकाजी राजोपाध्याय मन्त। छिसं माघ 12 गते मोहनकाजीयागु लुमन्तिइ छगू ज्याझ्वः न्ह्याकादिल। व ज्याझ्वः न्यंसांनिसें जि मोहनकाजी व कमल क्षेत्रीया तःधंम्ह फ्यान जुल। व ज्याझ्वः जिं मोबाइलय् डाउनलोड यानातयागु दु। झीगु मांभाय् नेपाल भाषाया गीत संगीतय् ज्वः मदुगु योगदान बियादीपिं गायक व संगीतकार कमल क्षेत्रीया नामय् छगू छतां बेस ज्याझ्वः दय्कादिसँ दाजु। नेपाली साहित्य, संगीत व संकिपाया इन्साइक्लोपिडिया झी प्रकाश सायमि दाजु खःसा नेपाल भाषाया साहित्य, संगीत व संकिपाया इन्साइक्लोपिडिया छि खः। छिकपिं निम्हय्सियां जय जुइमा। मोहनकाजीया म्येग्वः व कमल क्षेत्रीया सः व संगीतयागु थ्व मिखां गजल छपु वइगु ज्याझ्वलय् न्यने मास्ति वल धकाः वय्कलं च्वयादीगु दु। लभ मालाकार भाजु, थ्व छिगु न्हापांगु कमेन्ट खः ला मखु ला धाये मफुत, न्हापा छकः नं छिगु नां ब्वना थें च्वं। थ्व ज्याझ्वः ल्याः 1 निसें मदिक्क न्यनादीगुलिं तसकं लय्ताल। थःगु उत्पादन नियमिपिन्सं न्यनीगु धइगु प्रस्तुत याःम्हय्सिगु सफलता खः धायेमाः। मोहनकाजी राजोपाध्यायया छतां बेस ज्याझ्वः न्यनाः वय्कःपिनि फ्यान जुल धइगु नं न्ह्याइपुगु हे खँ खः। छन्हु कमल क्षेत्रीया संगीतया म्ये जक हाय्केगु ज्याझ्वः दय्के माली। मेगु खँ, जि प्रकाश सायमि न्ह्यःने छुं मखु, वय्कः नाप जितः लने मल्वःनि। जि नं प्रकाश सायमिया फ्यान खः। इलय् ब्यलय् उज्यालो एफएमय् वय्कःया ज्याझ्वः न्यना। छिगु न्हापांगु कमेन्टया लागि दुनुगलंनिसें लसकुस यानाः छितः सुभाय् बियाच्वना। नापं छिगु इनाप कथं कमल क्षेत्रीया सः व संगीतया म्ये ज्वना वया। म्येया च्वमि मोहनकाजी हे खः। थ्व म्ये छिगु नामय् देछायाच्वना। बांलाबांला जिगु स्वयेगु मिखा जुइसे च्वंगु, बांलासे च्वंगु, बांलाबांला जिगु स्वयेगु मिखा। उकिसं हाकुगु मिखा फुसे झन, उकिसं हाकुगु मिखा फुसे झन, झःझः धाःति छंगु ख्वाः, झःझः धाःति छंगु ख्वाः। ओ छुं मयः, दा छुं मयः, छंगु रूप स्वये दय्‌वं दा छुं मयः, दा छुं मयः, छंगु रूप स्वये दय्‌वं दा। जिगु मिखां स्वये चन्द्रमा थें, गुलि बांलाः गुलि छंगु ख्वाः। थी मते आसे ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। थी मते आसे ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। थी मते आसे ख्वालय् वःगुसां, संके मते छं नायःगु ल्हाः। चन्द्रमां नं बच्छि सुपाँचां, चन्द्रमां नं बच्छि सुपाँचां, त्वपुगु स्वये झन अति बांलाः, त्वपुगु स्वये झन अति बांलाः। ओ छुं मयः, दा छुं मयः, छंगु रूप स्वये दय्‌वं दा छुं मयः, दा छुं मयः, छंगु रूप स्वये दय्‌वं दा। थ्व बांलाःगु गजल धुंकाः आः केदार श्रेष्ठयापाखें टिप्स न्यनादिसँ। मानवीय गुण, दुर्गुण व स्वभावयात बांलाक मनय् तिक्क मिंक च्वयातःगु थ्व टिप्स बांलाः, न्यनादिसँ। दुनियाँय् तसकं स्वार्थी धकाः ला न्ह्याम्हय्‌सिनं नं स्यू। तर गुलिं गुलिं स्वार्थ ला तसकं अमानवीय नं जुयाबी। व्यावसायिक ख्यः ला झन हे स्वार्थी ख्यः खः। थन नाफा व फाइदा बाहेक मेगुलिइ मिखा हे वनी मखु। बलिउड फिल्म इन्डस्ट्री नं थ्वपाखें बिस्कं मजू। थन स्वइगुपाखें धिबा हे वा गाइ, वइगु हे जक सम्मान व इज्जत जुइ। बलिउडया चमक दमक गुलिखे धुरन्धर कलाकार, गायक गायिका, संगीतकार, निर्माता, निर्देशक थःथःगु चमक दमक क्यनाः मोज नं यानावन, थःगु ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः मनूत तयाः जुजुथें नं जुयावन। तर कालान्तरय् थःगु चमक दमक फुइवं लँय् फ्वनाः नया जुइमाःगु अवस्था तक नं वय्‌काच्वनेमाःपिं नं मदुगु मखु। गुबलय् सुइगु चमक दमक फुइ, थ्व ख्यलय् उ मनूया मू शून्य प्राय जुइ। बलिउड ग्ल्यामरया थज्याःगु छगू ख्यः खः, गन सुं नं कलाकारया चमक दमक व पावर दतले वइगु गुणगान जुइ, मनूत ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः जुइ। अले चमक दमक व पावर मन्तिकि ल्याखा नं दइ मखु, खिचा ला ध्वं ला जुयाबी। थथे चिधंपिं कलाकारतय्‌त जक मखु, ततःधंपिं कलाकारतय्‌त नं जू। स्वर सम्राट मोहम्मद रफीं नं छगू इलय् बलिउडया महानगरीइ थज्याःगु हे अवस्थाया सामना यायेमाःगु दु। छगू इलय् बलिउडया एक छत्र राज याःम्ह मोहम्मद रफी उगु इलय् संगीतकार, निर्माता, निर्देशक, कलाकार व फिल्मया वितरकतय् नाप यःम्ह जक मखु, मजिमगाःम्ह गायक खः। फिल्म निर्माता व निर्देशकतय् जक मखु, संगीतकार, कलाकारयात तकं फिल्म हिट यायेगु थःपिं स्थापित जुइगु मूल मन्त्र जुयाच्वंगु खः मोहम्मद रफी उगु इलय्। तर सन् 1969 या फिल्म आराधना लिपा बलिउड संगीतय् किशोर कुमारया युग सुरु जुल धाःसां पाइ मखु। व इलय् मोहम्मद रफी हःजूवंगु नं जुयाच्वन। मोहम्मद रफी मरु ई व आराधनाया म्ये सुपर डुपर हिट जूसेंलि फिल्म निर्माता, निर्देशक, संगीतकारत किशोर कुमारया ल्यूल्यू ब्वाँय् जुइगु स्वाभाविक हे जुल। मोहम्मद रफी हःजं लिहां वये धुंकाः छम्ह मौलवीं इस्लामया म्ये हालेगु हराम खः, उकिं छं म्ये हालेगु त्वःता छ्व धाःगुलिं वइगु खँ न्यनाः मोहम्मद रफीं 19 ला तक म्ये हालेगु त्वःताबिल। संगीतकार नौशादं धासेंलि तिनि मोहम्मद रफीं हाकनं म्ये हालेगु सुरु यात। तर उबलय् तक बलिउडया माहौल हे पानाच्वने धुंकल। किशोर कुमारया एकछत्र राज जुयाच्वने धुंकल। फुक्क निर्माता, निर्देशक, संगीतकार, कलाकार किशोर कुमारया ल्यूल्यू जुजुं लिमलाः। छगू इलय् मोहम्मद रफीं पलाः त्वःथाय् तक पुलिं चुयाः भाय् याइपिं निर्माता, निर्देशक, संगीतकार, कलाकारतय्सं आः वइत नजरअन्दाज यायेगु याना हल। उमिगु उपेक्षा भावं यानाः मोहम्मद रफीं थःगु आत्मविश्वास तकं तंकल। धाय्कि मोहम्मद रफीं महेन्द्र कपुरयात फोन यानाः थःगु निराशा थुकथं प्वंकल हं। यार, जिं म्ये हालेगु छु धात्थें बांमलाः ला? जिगु पुलि थियाः भागि याइपिं निर्माता, निर्देशकत थौंकन्हय् जितः खन कि मखं पहः यानावनीगु। मोहम्मद रफी थज्याःम्ह सर्वभावं जाःम्ह कलाकारया ला थज्याःगु अवस्था जू धासेंलि मेपिनिगु अवस्था गथे जू धइगु अनुमान याउँक हे याये फु। मोहम्मद रफीयात विस्थापित यायेगुलिइ तःधंगु ल्हाः दुम्ह संगीतकार आर डी बर्मनया हालत नं लिपा थ्व स्वयाः नं तसकं गति मल्हाना वन। मोहम्मद रफी ला हानं पुनर्स्थापित जुल, अले मसीतले हे वं बलिउडयात नस्वाकाः वन। न्यनादिल नांजाःम्ह साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें छकू टिप्स, टिप्स बाहां लाः जुइ धइगु चाहिँ नि जिं मनं तुना। आः छिकपिन्त गथे ताल खः मस्यू, जितः ला मनय् थिल। आः थ्व टिप्स धुंकाः आः मेगु म्ये छपु न्यने। थ्व म्ये शाक्य सुरेनीपाखें प्राप्त जूगु म्येचाःया म्ये खः। अफसोस जिं छु स्यू हा, थथे हे नं मनूत सी, मस्यू जिं कि मृत्यु थुलि नं गरिब जुइ। म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीतकार दातेकाजी श्रेष्ठ, गायक योगेश वैद्य। अफसोस जिं छु स्यू हा, थथे नं मनूत सी, थथे नं मनूत सी। मस्यू जिं कि मृत्यु धइगु थुलि नं गरिब जुइ, थथे नं मनूत सी। अफसोस जिं छु स्यू हा। सित नं जि सुं छम्हस्यां ख्वबि छफुति हे नं नुवः। जि सिथं गन तकं हे ल्यूल्यू सनां सुं वः। मस्यू जिं कि सी धुनाः थथे च्वंक दुःख जुइ, थथे नं मनूत सी। अफसोस जिं छु स्यू हा। जिगु ला मध्वखिचा नं नतनौ जुया जि वय् खं। दिपया सितय् अथे जि, जि सितं जि हे मृत्यु धइगु मृत्यु तक मथियो थें नं मनूत सियो। अफसोस जिं छु स्यू हा, थें नं मनूत सियो, थें नं मनूत सियो। मस्यू जिं कि मृत्यु धइगु थुलि नं गरिब जुइयो, थें नं मनूत सियो। अफसोस जिं छु स्यू हा। नांजाःम्ह मदये धुंकूम्ह गायकया म्ये न्यनादिसँ। गायक खः फतेमान राजभण्डारी। बिरहं थ्व मिखा जक जुइवं सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। संगीतकार तीर्थ माली, रचनाकार भूषण प्रसाद श्रेष्ठ, गायक फतेमान राजभण्डारी। न्यनादिसँ। बिरहं थ्व मिखा जक जुइवं सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। व मिखा थ्व मिखा मोहनी हुले, व मिखा थ्व मिखा मोहनी हुले। नुगलं जि अथें वल सल गजल, नुगलं जि अथें वल सल गजल, वल सल गजल। गुबलें मतिनाय् लुँजलं खालखा, गुबलें मतिनाय् लुँजलं खालखा, लुँति थें वल बा, लुँति थें वल बा, लुँति थें वल बा, हिस दय्क गजल, लुँति थें वल बा, हिस दय्क गजल, हिस दय्क गजल। मतिना छ्वलन कुँजुया ब्वलन, मतिना छ्वलन कुँजुया ब्वलन, जि मगं लख थें, जि मगं, जि मगं, जि मगं लख थें, झन न्हात गजल, झन न्हात गजल। जि सिनालिसे थां यंनं जिलिसे, जि सिनालिसे थां यंनं जिलिसे, वल सुं कसना, वल सुं कसना, जि सिधःगुलिं सिथं यनाना। जि लिसे, जि सिधःगुलिं सिथं यनाना। जि लिसे वल सुं कसना, वल सुं कसना, वल सुं कसना। दीप थ्यंक गजल, दीप थ्यंक गजल। विरहं थ्व मिखा जक जुइगु सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। व मिखा, थ्व मिखा मोहनी ह्वले वं। व मिखा, थ्व मिखा मोहनी ह्वले वं। नुगलं जि अथें वल सल गजल। नुगलं जि अथें वल सल गजल, वल सल गजल। हिसि दय्क गजल। दीप थ्यंक गजल। न्यंमि पासापिं, शाक्य सुरेनीपाखें प्राप्त जूगु मेगु म्ये छपु नं न्यनादिसँ। थ्व म्ये चाहिँ नि गायिका रिता महर्जन खः, च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, अले लय् तयातःम्ह योगेश वैद्य खः। ख्वय् जाःम्ह ज्यू जिं नं स्यू, ख्वय् वइबलय् छु याये ज्यू, थथे मच्वंगु थ्व नुगः। जिगु हे खयाः छु याये ज्यू, ख्वय् जाःम्ह ज्यू जिं नं स्यू। न्यनाच्वनादिल 102क्वःगु नेवाः म्हिगः। नापं ज्याझ्वः मन तयाः न्यनाच्वनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं सकसित दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। मेगु सञ्चरबार 103क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।